चलो हेलो बोलो सब कोई। ये वाला, एला कथे गेड़ी। देखो, देखो, देखो। देखो, देखो, देखो। छोटे वाली भतीजी ला सिखात हन हमन। सब्सक्राइब करो मेरे चैनल को और दबाओ घंटे को, ताकि आपको सबसे पहले मेरा वीडियो देखने को मिले। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर न्यू चैनल, हमर न्यू चैनल जैस्मिन विनय राठिया व्लॉग्स में। तो आज है 28 तारीख, दिन गुरुवार। आज हमारे यहाँ हरियाली त्यौहार मना रहे हैं, जिसमें छोटे छोटे बच्चे लोग गेड़ी बना बना के गेड़ी में चलते हैं। उसके बाद क्या कुछ कुछ उसके बाद में हम धीरे छत्तीसगढ़ी बोलबो, अभी हिंदी बोलत रहेन त, हाँ, ओकर बाद में धीरे छत्तीसगढ़ी में आबो। हाँ, आज 18 तारीख। हमर गांव में नहीं, छत्तीसगढ़ में। अच्छा, एक त्योहार आथे, हरेली के त्योहार, जो कि अभी सावन, मतलब बरसात के मौसम में होथे, जो कि आज 28 तारीख गुरुवार के मनात हे, मतलब पूरा छत्तीसगढ़ में मनात होही। आज के दिन में गेड़ी चढ़थे। हाँ, गेड़ी नहीं पता तो दो ठो बांस के बनाथे, ओमे ऊपर में खड़े होके रेंगथे। बाकी हमर गांव में आजकल बनाना बंद कर दीन हे, शायद बहुत गांव में बनाना बंद कर दीन हे। हमारे यहाँ तो मस्त बनाथे गेड़ी। बनाथे? हाँ। अगर हो सके ना तो अभी मैं बोलहूँ, एक दादी है, ओला बोले रहेन कि बना देबे करके, थोड़े बहुत पियाबो करके बोले रहेन, तो फिर हाँ बोले रहे। सब जाके बात करना पड़ही, डील करना पड़ही, तब जाके गेड़ी बनही, ओकर बाद में चढ़बो, नहीं तो फिर आज हरेली त्योहार, फिर आज घर में मम्मा भजिया बनात हे, बड़ा बनात हे, बड़ा। ओकर बाद आज सादा सादा खाथे, मतलब कि एक हरियाली के त्योहार होथे, हरा मतलब सब्जी। हरियाली त्योहार ना जी छत्तीसगढ़ी के। हाँ, छत्तीसगढ़ के। चलो नहीं पता है, वो बता देत हूँ। बाकी चलो आज के ब्लॉग ये बनात रही। तो ये होइस आज के स्पेशल नाश्ता। नाश्ता। बड़ा। बड़ा। और भजिया और अच्छा, बड़ा ये चटनी। भजिया है। हाँ, और ये बड़ा चटनी। भजिया, चटनी। चटनी और ये ब्रेड। मम्मी जी बनाइस हे आज के नाश्ता। और ये काकर बर ए? ये ब्रेड मोर बर ए, काबर कि मैं बड़ा और भजिया नहीं खाऊँ। बड़ा अभी नहीं चले। आज मत खा, ठीक है। ये ब्रेड इकर बर, बाकी भजिया भजिया हम खाबो, मस्त खाबो। मैं तो चाय के साथ ब्रेड खाहूँ। मम्मी जी के हाथ के बड़ा, बताओ कैसे बहुत तीखा है। हाँ, होना चाहिए, चटनी ना तीखा ही रहना चाहिए। और सभी ला आज हरेली त्योहार की बहुत बहुत बधाई, है ना जी? मोरो तरफ से आप सब मन ला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। आप सब मन गाड़ा गाड़ा बधाई। पहले ये बताओ, गाड़ा काला कथे? गाड़ा? बताओ पहले। जो बोलते हैं छत्तीसगढ़ी में गाड़ा गाड़ा बधाई, तो गाड़ा का मतलब बताओ। गाड़ा मतलब एक एक वाहन होता है, उसको ना भैंस से छत्तीसगढ़ी में बोल के बताओ ना। अरे हाँ। एक वाहन होता है जेला आगे तरफ दो ठो भैंस या फिर बैल ला बांध के चलाथे, लकड़ी के बने रथे। मतलब बैल वाला नहीं के हैं, भैंस, पहले भैंस यूज करत रहिन, तो एक गाड़ी रहत रहिस, आजकल बंद हो गई सर। हमर गांव में मस्त, मतलब बड़ा मजा, मतलब कोई कोन देखे हो बताई हो, यूट्यूब में भी गांव में रहिस बहुत पहले, जब हमन छोटे छोटे रहे। हमर यहाँ बाहर में खड़े रहिस, जब खराब हो गइस ना, तो डेली जाके वहाँ लेटन हमन। मस्त वाला गाड़ा बोले, दो ठो भैंसा ला सामने बांध दो और मस्त वो त्रिभुज वाला डिजाइन में ओकर बैठे के रहे, वो भी बांस के, है ना, वो मस्त बैठ के। अभी तक भी कहीं कहीं देखे कहीं कहीं मिल जाही, कभी देखाबो छत्तीसगढ़ में। मस्त भैंसा ला मारत रहो डंडा में, मस्त भागत रहे धीरे धीरे। भागत रहे। पहले ट्रैक्टर के जगह में ना गाड़ा यूज करें कुछ भी सामान लाने बर, आजकल ट्रैक्टर आ गिस ने। और बहुत पहले हमर छत्तीसगढ़ में ट्रैक्टर के उतना चलन नहीं बाकी पहले मस्त रहिस वो टाइम ना, कुछ भी काम होए तेला वो गाड़ा में, मतलब अब पहले सस्ता में होए सब कुछ। जाना रहे तेला गाड़ा खेती किसानी सस्ता में, नांगर जोताई सस्ते में, बुनाई जो सब कुछ सस्ता में, काबर कि गरुआ बैला घर में रहे, बस खाना दे दो भूथियार, मतलब बस। आजकल ट्रैक्टर में पैसा 1000 रुपये घंटा, एक एक घंटा में 1000 रुपये बर्बाद। 1 घंटा में 1000 रुपये ऊपर से दवाई ववाई। खेत मन जोता पाथे। तो देखो, आज हमारे आंगन में छोटे छोटे बच्चा मन, मोर भतीजी मन, आधा जी कोई ननद मन, बहुत सारे बच्चा मन खेले आइन हे। कोई कोई बांटी खेलत हे, कोई कोई कांची कुड़िया खेलत रहिन, कोई कोई का खेलत हे। का खेलत हो नोनी? का खेलत हो जी? ए मोर भतीजी छोटे वाली, सबसे छोटे वाली भतीजी। ये हमर बड़े वाला भतीजा। चलो हेलो बोलो सब कोई। हेलो। और पीछे में उसका था। हेलो। हरेली त्योहार के बहुत बहुत बधाई सब कोई ला बोलो। आप सब मन ला हरेली तिहार के बहुत बहुत बधाई बोलो। मोर मायके में छाल में तो मस्त छोटे छोटे बच्चा मन, लड़का रहे चाहे लड़की, मस्त छोटे छोटे, फिर इतना बड़े बड़े। और मोर भाई मन भी बहुत बड़े बड़े हो गए हैं, मतलब वही 8वीं 9वीं क्लास एक झन है, और एक झन तो 11वीं 12वीं में रहतिस, अगर पढ़त रहतिस त। लेकिन अहू मन ना, बड़े बड़े लड़का मन भी ना बड़े बड़े ऊंच वाला गेड़ी बना बना के चढ़थे सब कोई। और यहाँ के बच्चा मन, मतलब बहुत कोई मन ला नहीं पता है, छोटे छोटे लड़की मन ला, कि गेड़ी काला बोलथे। अभी दिखाबो हमन आप मन ला काला बोलथे गेड़ी। ओ दे मोर छोटे वाली भतीजी दौड़त दौड़त लेके आथे। ए दे गिप्पी के गेड़ी। एला बोलथे गेड़ी, एला बांस के बनाथे। और ये जो दोनों पैर रख के एमा चलना रथे, एला पकड़ के, ये डंडा ला पकड़ के एमा दोनों पैर रख के चलना रथे। चलो, कौन कौन जानथो चलाए? लो जी। लो, लो ना, चढ़ो। आ जी। छोटी? नहीं जानो? लो पकड़ो, मैं चढ़ के बतात हों गेड़ी। हमन ला गेड़ी मिल गे। मैडम जी, चढ़ना आथे? बस टूट मत जाए। ए, हँसियो ना, सब झन गिरी तो ना, हैं? अरे, मोर साड़ी थोड़ा ऊपर चढ़ा। तुम्हार चाची भाभी गिरी तो हँसियो ना। देखा तो जानथे, चलो, गेड़ी चढ़ो। ये वाला, एला कथे गेड़ी। देखो, देखो, देखो। देखो, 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 देखो। और पता है, इसमें ना एक ठो गेम भी खेलते हैं, जिसमें ना गेड़ी को ऐसे करके जमीन पे घुमाना। हाँ, हाँ, खरीदारो गिरे ले माड़ी कोचला जाही ना। और ना, बहुत सारा गेड़ी खेलत रहत, मन एक दूसरे के गेड़ी टक्कर मार मार के ना। हाँ, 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 ए देखो, ए देखो। तुमन जानथो? मैं तो बचपन में बहुत ज्यादा गेड़ी। कौन लाने, ते लाने? जानथस? हैं? जब हमन छोटे छोटे रहे ना, माला? हाँ? जब हमन छोटे छोटे रहे ना, तो हमर दादाजी ना सब झी बर गेड़ी बनाए मस्त। हाँ, हमर भी पहले बचपन में बना देत रहिन हमर। तुम जानते कुछ ही? नहीं जाना? सकते हो मंडल? ए, मैं चढ़ के बताऊँ? ये देखो, हमर भतीजी भतीजा ननद मन तो नहीं जाने गेड़ी चढ़े बर। अब हाँ, मतलब 9-10 क्लास में तब एक बार देखे रहे, बाकी एक्सपीरियंस है अभी तक। देखो, थोड़ा सा फिसलत है, डंडा छोटे में। लेकिन सोचो, कितना बताओ, 6-7 साल बाद मैं चढ़ा था गेड़ी। हाँ, उससे पहले मैं नहीं चढ़ा, सोचो, अभी तक है पूरा। तो मैं भी बहुत साल बाद चढ़े। इधर से देखो मैं। ओ दे, ओ दे। फुल बेइज्जती। ये एकर चढ़े ले ना गेड़ी टूट गे। कौन बना रहा है? अब बना के दिहो नया गेड़ी। बाकी मन कोई चढ़े नहीं जाने तो कोई दुख की बात नहीं। बोलो जी, बना के दो, बोलो जी। नहीं जाने तो मत, बहुत तेज, ये मन कोई चढ़े नहीं जाने, तेकर ले कोई बात नहीं। आपका वजन ज्यादा हो गया और गेड़ी छोटा हो गया। कूद भी दिया मैंने। ये दे बड़े मामोर। बेचारा मोर भतीजा के गेड़ी ला तोड़ दिन। अब इतना बड़े आदमी चढ़ही गेड़ी, तो छोटे से गेड़ी टूटिच ना। हाँ, हाँ। वो भी चढ़ के चलना नहीं है, दौड़ना है ओमे। अरे, एला मैं बना देत हूँ, थोड़े से यहाँ अटका के बनाना पड़ेगा। और छोटे हो जाही काबर कि टूट गिस हे। कोई बात नहीं। छोटे वाली भतीजी ला सिखात हन हमन गेड़ी चले बर। अभी एक ठो गेड़ी टूट गे रहिस, तेकर वजह से एक ठो गेड़ी छोटे दिखत हे, एक ठो गेड़ी बड़े। हाँ, इसमें रैंक है। ए दे मन के इतना बड़े बड़े ऊंच के गेड़ी बनाथे। देखो, आगू रे। हाँ, इसमें। हाँ। ये तो रैंक है। गेड़ी, गेड़ी, गेड़ी। दो या डोकरा। चिल्ला चिल्ला के रो, मोला नया गेड़ी चाहिए चाचू, बना के दो करके। तब तो जिद करो जी। मोला नया गेड़ी चाहिए चाचू, मोर गेड़ी ल तोड़े हो बोलो। चलो, आज के वीडियो इतना ही रहिस, तो पसंद आइस तो लाइक कर दिहो और सब्सक्राइब कर दिहो, ठीक है। और हमार दो चैनल है, एक ठो विनय राठिया ब्लॉग्स जो कि हिंदी वीडियोस डालत है, और सेकंड ये वाला है जो कि जास्मिन विनय राठिया ब्लॉग्स, जेमे छत्तीसगढ़ी में बनाबो, ठीक है। और कुछ भी सवाल रही, क्वेश्चन रही तो नीचे में कमेंट कर दिहो, और अगला चैनल के लिंक भी नीचे में है, और तो सर्च कर लो, और अगला वीडियो बहुत जल्दी आई। चलो, धन्यवाद और thank you.